रीना ए। के कबाड़ा काढ लिया यो? कबाड़ा कोनी बेबे यो। मैं न्यू कहूँ सूं इन पर ना बैठ्या करे। कोई बटेऊ चटेऊ आ ज्या तो उन्ने के देऊँ बेबे? ये टांग तोड़ तोड़ धर दी तन्ने। मन्ने तोड़ तोड़ धर दी, हाँ? तो और कौन तोड़ा था बेबे? कोई बीच में तो खिंडा दी, किसे की टांग तोड़ दी। ले, इसकी तो कोई सी भी टांग ना टूट रही, चारों टांग ठीक सै, और फिर भी या बीच में तो टूट गई। इब या भी मन्ने तोड़ दी के? प्लास्टिक ए खराब सै भरमा, ढंग सर की ले लिया करो, लांबी चाल जावे। बेबे, बढ़िया आली कुर्सी तो 1000 रुपया की आवे, इतना अपना ब्योंत कोनी। जितना ब्योंत हो ना, उतने पैर पसारने चाहिए। कोई बात ना भरमा, जो मेरे बैठण तै टूटे है ना ये, तो मैं आगे तै बैठण की टाल मार दूंगी। बेटी, बुरा मानने की बात कोनी इसमें, ये आणिया जाणिया खातर पड़ी रवे रे। अर यो पाणी आ रहा था, वा रेखा कित गई? भरमा 2 घंटे पहले घेर में गई थी, इब ती उसते घेर का ही काम नहीं बन लिया है। सारी दोपहरी मरी जाओगी फिर, जा बोल ले उसने। हाँ, कोई बात ना, पाणी की टोकणी ल्याऊं भर के ना एक, और जांदी जांदी उसने कह भी जाऊंगी, इतना वा बे लेगी, आए पाछे गेला लाग के दबा दूंगी। ठीक सै। ठीक सै, इन्हें गेर दे उठा के उल्टा ए कबाड़ में, वो आओगा जब बदलवा लेंगे इन्हें, 100-50 रुपये दे के। 100-50 में के काम चल रहा सै, पैसे तो लग गए। जी लागण का काम तो कोन्या माँ, कड़ै लगाऊं जी। ये तो खुद ए देख ले, तड़कै ए उठती ए घाम सीधा भीतर जा सै, ना तो बरामदा, ना ऊपर छात पर चुबारे। और इसी भूंडी तपै है कती। अर देखे घेर में मेरा सुसरा सोवै है, खुद के ऊपर तै ला रहे हां कूलर, अर म्हाम पंख्या के नीचे ताती बाळ में सोवां। अब चल ठीक सै ले, फैसिलिटी चल कह दी तन्ने, चल ये भी ना देखती मैं, कम तै कम बटेऊ तो ढंग का देख दे, जिसने देख देख के जी लागे। कोनी यार माँ पसंद। हाँ, कितने एक दिन काम चलाऊं, कोनी जी लागदा मेरा आड़े न्यू। यो जी तो लाए सरेगा बेबे, ठीक सै। चल ठीक है मम्मी, करूँ हूँ। मन्ने भी लाया था यो जी, तू भी ला ले, ठीक सै। फिर तन्ने लाया था तो इसका मतलब न्यू थोड़ी है तेरे जी जिसा है, मेरा जी जिसा है। तो ब्याही थ्याही आगी इस घर में, इब गुजारा आड़े करणा सै, सै जिसा ढूंढ और सै जिसा लोग। धका राखी बेबे, किते ना ब्याही थ्याही राखी। तो फिर या चीज ब्याह तै पहले क्यों ना सोची, क्यों तन्ने ना सोची और क्यों तेरे घर क्यां ना सोची बेबे? तो मेरे ती के खसम दिखाया था, घर दिखाया था? तन्ने ना देख्या ना, तेरे बड्डे ने तो देख्या ही था, उनके फैसले पर आवाज नहीं ठाया करते। जो उनने करया है ना, तेरे खातर ठीक करया है। हंसू हंसू रह्या कर। के हंसू हंसू रहूं? ए औरां देख के कमा ले, जो अपने पड़ोस में सुनीता सै, उसका खसम दिहाड़ी मजदूरी करण लाग रहा सै। दिहाड़ी मजदूरी कर कर के कम तै कम उन्ने रहण ने ठिकाणा तो बणा लिया। लत्यां की दुकान पर जा है, कम तै कम दिहाड़ी करण जागा तो 20-21 हजार महीने के पड़ेंगे, एक छावां तो बन जाएगी। लत्यां की दुकान पे लेवै 10 हजार यो, इन तै काम चाल जाएगा, अक छावां बन जाएगी। अरे तेरा जेठ बताया करता, पढ़ाई में इतना यो कमजोर रहा है, होशियार ना था। जब होशियार होवे तो किसे कंपनी कुंपनी में क्यों यो दो अखर बांचण आला काम कर लेवे, कंप्यूटर पे बैठ के ना किमे ये न्यू आंगली उंगली मारे रे न्यू कर लेवे, पर पढ़ तो ना रहा, और कित लागेगा बता? लुगाइयां ने ये सूट लत्ते दिखावेगा यो। हाँ तो ठीक सै बेबे, देख दिमाग खराब ना करे, सच्ची माथा पाटण हो रहा है मेरा, कती जी राजी नहीं इस घर में रह के। मैं न्यू कहूँ, देख, इब चाहे रो के न रह ले और चाहे हंस के न रह ले, गुजारा तो आड़े ही करना पड़ेगा। न्यू कहा करें, छोरी की ना डोली तो उठा करे उनके घर तै और अर्थी उठा करे सासरे तै, तई बाट तो अर्थी ही उठेगी, हैं? और इब न्यू कर, मैं ल्याऊँ एक टोकनी पानी की भर के न, तू घरां चाल के न लत्ते डबो ले चाल के सर्फ में, आए पाछे गेला ला के दबा दूंगी। माँ कहवै थी पानी आ रहा है, तू एक जोटा हो गया, आड़ै लाग रही है अपनी माँ तै बात करण, चाल। तै क्यूकर मुंह ना बना रही है, न्यू के काम चाल है, हैं? आदमी इसका पसंद ना, घर बार इसका पसंद ना। बाबू। हाँ? यो काम हो तो गया ठीक है, नहीं तो ना यो ठीक है, मेरे तो, मेरी बात सुणे, न्यू ही तसल्ली कोनी थी, अपणा में कहीं रोड़ा होगा कि मैं कहा और कड़ै करना बिक जा। आज पिलर लाग गए ना, आज पेटा सा भर गया। बाबू, पिलर तो लागे ठीक सै, लेकिन बात उसने देख तू, यो तिकोना लिकड़ जा ना तिरछा तिरछा, तो आधा खेत नून बज्जर, आधा नून बज्जर, कुण सा ए बणु का कोनी रे, जमा सीधा गया अपना आला में तो दन्नू के दन्नू है के? अरे न्यू के आपी आडे करम सैं के जमाए, मेरी बात सुन, तेरा दादा इस किल्ले में गोडे घसा घसा के मर गया, सारी उम्र मैं काट दी, कदे दो गधी तै ऊपर दाणे कोनी होए, खाण के दाणे, नूण मिर्च बस, कदे सब्जी का भी ब्यूत कोनी होया, मुश्किल तै सुथरे आए सैं। वो कणे न्यू कही सै, 12 साल में तो कुरड़ी की बावड़ है। एक बात अपने करम अच्छे सैं। इसमें नहर का पानी तो कोनी लाग्या करदा, नरी नूनी हो रही थी, नूनी में के किमे जामेगा, इब ठीक हो जाएगा, दूसरी जगह जमीन ले लेंगे, 3 करोड़ थोड़े कोनी होंदे। भाई, तामी थारा हिसाब तै बरतियो, देख, मैं तो के बताऊं। बरतणे के बाबू, जमीन की जमीन ए लेवांगे और खेती करे बिना पैर पड़ै है। हाँ, सुथरी जमीन मिलगी, सुथरी जमीन ले ल्यां, नहीं कोई बिजनेस कर लियो। बिजनेस बाबू बस की बात कोनी होंदी, बिजनेस खातर नॉलेज होणी चाहिए आदमी नै। रुपया न्यू खामखा खराब करण का फायदा है? इब न्यू बता, मैं खेती तै बाहर लिकड़े कदे गया नहीं, भिवानी अर चंडीगढ़ तो देश हांड रहा है, लेकिन उसकी प्रॉपर जानकारी तो होनी चाहिए। अरे इसे बात खातर तो कहूँ सूं, मैं तो आप सारी उम्र यो खेतां ए करया, किमे हाथ लाग गया ना, किमे बचत तो सै कोनी इसमें। खाते तीनुआं के दे देंगे, कदे एक के पकड़ा दे तू, एक में रोल होगी नहीं, रुपये रुके खड़े हो जाएंगे, हांडी जाइयो फिर। ना, ना, खाते तीनुआं के देंगे अलग अलग। कोई दिक्कत कोनी बाबू, बैठ के न सारी बातचीत। ले, रांड दोपहर में कुआड़ जड़ी खड़ी सै। करड़ा काम हो गया भाई, के बात है, वहाँ डाकू आओगे क्यों है? भाई मांगण आली निरी हांडै सै। हाँ। फिर थाम क्यां तै हांडो भाई दोपहर में? इसका यो भय सै, एक मुट्ठी दाणे ना घालने पड़ जा किसे कै। 20 बर कह रखी सै, कोन्या नाम आवे, जिसे सै नै, बुआ दे उसनै। अरे डट जा काली जी बे, आज तो पिलर गड़वा के आए सां, पक्का काम हो गया। पूरा पूरा अपना सारा खेत है क्या? दन्नू किला की बेल्ट थी, दन्नू किला में को सीधा जागा। ले ले, ठीक सै। हांडी जाइयो फिर। 16 माथा कोनी। तो फिर एक बात बता, गवर्नमेंट का धक्का चल रहा है के? नाम आएगा तो आएगा, जड़े को काटेंगे, अगले काटेंगे, तू कोनी रोक सकती। फिर कितने के पीसे देंगे? ले। 3 करोड़ है, बेरा तन्नै, गिण लेगी तू? अरे तो मन्नै तो कोनी बेरा, थामनै तो बेरा होगा, बैठ जा। तेरा आगे गेर देंगे ना, ल्याके वो कटिया पीसां आला, सारी रात गिणी जाइए, गिणे कौन सा? हो जाओगे आप? हो जावां कितना हो गए, इब वहाँ खत्म रुपये गेरेंगे। अच्छा? सही। नया घर बन जाएगा अपना। ये ल्यो, देख ले, कड़े की तैयारी करी है। मन्नै सोचो 3 करोड़ की नुक्की नु जमीन ले लेंगे। सही कह। 20-30 किल्ले आ जाएंगे, कट्ठा टुकड़ा, सुथरा पाणी के। ठीक सै, उस अशोक नै और कह दियो, आपका खाता दे देगा। सारे खाते में पीसे गिरवावां, एक जणे कोनी गिरवावां। सारे का नहीं, तीन जणा का है, इनके खाते में इतना ले लिए बाबू। अरे तो तीना के कहूँ सूं, सारे के और के लुगाइयां के पड़ेंगे। तो फिर तीन तो थाम ही होगे, दो बेटे अर एक बाप। हाँ तो बस तो फिर। और के तू ही अपना खाता में गिरवाओगी माँ? तो पाणी घूंट लिया जा, घणी राजी ना हो है। क्या हुई, लाई थी ताजा। दादा लाई जमीन थी, सुथरी आएगी रोड में। अरे ठीक सै, उसतै सुथरी लेंगे ही बे। बाबू किमे कोनी होंदा। बाबू, पीसे नुक्के नु आंदे साथ नुक्का नु ताला लगा दियो उसके। कदे कोई जावर फिर 500 की जरूरत पड़ेगी, 500 काढ लिए, 1000 काढ लिए, सारे बरते जाएंगे, बेरा नहीं पाटा का कुकरे भी ना ये गिनती में अगर छोट मोटा है। जमीन लेवांगे ना, उससे दिन जावांगे खाता कानी। अरे पहले न्यू बता दे, तू म्हारा जाम रहा सा, हम ही तेरा जाम रहा सा, हम ही पागल सां के? मैं गलत कोनी कहंदा बाबू, एक बार में 100 खर्चे रहोगे और खर्चे आंदे साथ पीसे देखे पाछा गदड़ देनी पा उठेगा। अरे भाई, बर्तन का बेरा कोनी, कुर्सी टूट रही है तीन, अर ढंग की ले आइए, वो तेरे लिए वो बैठ जा सै अर वो टूट जा सै। कुर्सी चालना इसके तारे, उस जिम्मर का मुड्ढे बनवा ले दूंगा, वो तो भला ही चाल जियो कोई दिन, प्लास्टिक ना छोड़ो थामी। किसी बात करण लाग रहा, तन्नै तो सारे मैं घोळ लिए। तो इस खाट पर जाया करो, तमने केड़ा पंचायत बैठानी, कुर्सी की जरूरत पड़े है। अरे तो आणिए जाणिए नै के देवां? तो फिर आणिए जाणिए नै बैठा करो ना मेरी कुर्सियां पे, तम क्यों बैठा करो हो? तो भाई वो घर न घल रही होगी तो बैठ भी जाओ, बिठा दूं ना मैं। ले आवांगे। ले आवांगे, लाल ना आया करो काम की कंधे के साथ। या पानी नहीं लेके आओ भाई। ए, लिया यार ना पानी। नींबू पानी बनाऊं माँ? आज तो एक बात सुनो, या उंदड़ी पे पैर ऐसे। छोरा आराम तै। काठ वाली कुर्सी ले आवांगे तेरी खातर। मैं इनको हूँ बकवास ना करया कर बालकां धोरै बैठ के ने, ठीक सै? और फायदा की बात कहूँ सूं, बकवास के सै, प्लास्टिक वाली तो चौथे दिन तोड़ो तमी। मेरा खाता भी ज्वाइंट कर लिए, इन बुआ का तो जान के कोनी बोली मैं। मेरी बात सुन ले, छोड़ दे इस नौकरी नै, मन्नै बतांदे आने भी शर्म आवै है अक मेरा लोग लुगाइयां की सलवार बेचै सै। हद होगी भाई, तन्नै जमाए मालिक बना दिया। हर अगला का नौकरी करूँ हूँ 10,000 रुपये की। हाँ तो फिर नौकरी करे जब तो शर्म की बात सै, मालिक हो तो बैठा बैठा काउंटर पे कैश तै गिणे है। बस ठीक सै, तन्नै जो बात बताई है ना, मेरे तो यह समझ में आ गई। हाँ हाँ, करोड़पति हो गए हूँ भी बापा, अपन किम्मे करण की जरूरत ही कोन्या। मेरी बात सुन ले, पहली चोट तो बनाओगा घर बहुत सुथरा, जिसमें मैं अपनी फ्रेंडा ने बुलाऊं तो मन्नै गर्व महसूस होवे। एक ले होगा गाड़ी। गाड़ी एक क्यों, गाड़ी चाहे दो ले लिए। ना, एक का तेरी गाड़ी, बाकी और देख लेंगे, टुम टाम करवा दिए कदी। मेरी शौक पूरे करने हैं सारे, ठीक सै? भगवान ने सुथरी सुन लिया अपनी कती। न्यू कहा करें, करोड़ थोड़े कोनी होते, करोड़पति। करोड़पति, बहुत कोनी। फिर मैं हो जाऊं डबल पति। आप फिर धरांगे कड़े? अरे धरने क्या हैं? फिर भी घणे हो जाए, इतने रुपया का तो घर भी कोनी बने। और घर भी थोड़ा हम बन जाएगा, गाड़ी ले लेंगे जब भी बच जाएंगे, रुपये तो घणे बचेंगे। फिर यो तेरा गला सूना पड़्या, बढ़िया चैन बनवाऊंगा, तेरी अंगूठी बनवाऊंगा। अरे वो बैंक पड़े, कर देंगे रुपये। सही है, तो शौक पूरे करांगे अभी अपने सारे, ठीक मैं सै? कहूँ, माड़ी सी दिमाग ने थोड़ा सा खोल लिया कर, जमा बंध्या रखे है। और जिम ज्वाइन कर लिए, अपने शरीर ने ठीक कर लिए, भुंडा बहुत लागे तू, हो रहा डामाडोल सा। एक बात बताऊं, मेरी माँ तै पूछ, मैं भुंडा लागू हूँ, सुथरा लागू हूँ? माँ तै ना पूछणा, मेरी गेल चलता सुथरा कोना लागता तू। मेरी दोस्त भी न्यू कहवै, बता के आग बटेऊ सै यो। अरे तो किते जाओगी जी, तेरा साथी जान की टाल कर दूंगा, मैं घर ना रह लूंगा। क्यां तै? तू न्यू कोनी कहंदा मैं मेहनत कर लूंगा, शरीर ने कंट्रोल में ले लूंगा। भागवान, कर लूंगा, कोई दिक्कत कोनी। तू कहेगी ना न्यू ही चालूंगा, जिस ढाल तने न्यू कह दी ना, या डंग न्यू धरनी तो न्यू ही धरी जागी। हाँ तो बस ठीक है, यही बात कहणा चाहूँ थी मैं। ठीक, अरे न्यू कहूँ, इब ना ये भी सूट साट ना पहरया कर, मैं छोड़ दिया नौकरी, इब मैं आया तो था रोटी खाण खातर, फिर जानता है कोनी। ठीक सै, टाल मार, क्यों, के जरूरत है? बस। रोटी तो ले आ दूँ फिर। ले आ दे, हाँ, रोटी तो खाएगा, रोटी खा के आराम से सोऊंगा वैसे भी। अरे यो के बेचा है, गुमार की फली ले ली है? देख ले मेरे यार, 22 लाख के थोड़े हैं, बर्मा का खेत सै, और कनेक्शन भी कोनी बिजली का, इंजन चलाना पड़ेगा। ना भाई, 30 घणे मांगे है यार। 3 किल्ले तो ये जमा नाले तै परला कासे हो गए यार, नाला हो गया खेत में को, कितना दुखी हो जाओगा माणस। देख ले मेरे यार, 22, फिर कोई ना, फिर थोड़ा बहुत ऊपर नीचे हम भी सरक लेंगे, अगले ने भी नीचे लिया। ठीक सै, तो मन्ने उड़े पा, मैं आऊँ तेरे धोरे, चल ले पड़ांगे, अगले धोरे बैठ के बात करांगे, हैं? ठीक सै भाई। किस धोरे जाण की बात कर रहे हो और किस बारे में बात कर रहे हो? अरे ये रुपये है के, इन्ने लावां कोनी के किते, जमीन की बात करी है, 22 किल्ले का एक जगह टुकड़ा है। अच्छा। और? चल, या तो अच्छी बात सै, पर कम तै कम सलाह तो एक कर ल्यो। क्या सलाह? किसे की किमे सलाह हो रही है, अड़े तू किल्ला कानी भाजन लाग रहा है। वो अशोक है, वा बराबर में वा कुलदीप वाली कोठी रही, न्यू कहवै है अक हम वा लेवांगे। तड़के वो बात करण लाग रहा था फोन पर, उसकी मोल भाव की बात चल रही थी। कोठी का के करेगा यो? कोठी खाण ने दे देगी। इब न्यू तो मन्ने के बेरा के करेंगे कोठी का, रंते होंगे कोठी में, और के करया जा था उसका। उसकी बहू का न्यू हो रही है, घर बढ़िया कोन्या, घर बढ़िया कोन्या, बढ़िया रुपया आगे तो बढ़िया कोठी में भी रहवांगे। ये करांगे नाश भाई, 15 किल्ले तो अपन लेवां रे। हाँ। और 7 किल्ले ले कुलदीप, 22 किल्ले टुकड़ा न्यू का न्यू। तो फिर मन्ने तो क्यों छो मान लाग रहा है, तू जाके न घरां बात कर ले। और माँ भी न्यू ए कहंदी सुणे थी अक भाई ठीक सै, भतेरे दिन हो गए घसड़ पसड़ में रहंदे ना, अपना बढ़िया ढाल रहवांगे। पहले तो रुपया टोटा देखा था, इब ये रुपया आए हैं तो इनका बढ़िया ढाल यूज भी करांगे। अरे 15 किल्ले ले पाछे मोकली पैदा होगी, किमें बनाई तो यो चाहे 2 साल ले रुकणा बस है, 2 साल में 15 किल्ले खेती छकाई देगी। अब मेरे तो आगी तेरी ये बात समझ में, अशोक ने और समझा दे, उसका समझ में आगी तो इब के उसने साई दे दी, वो किल्ले ले लेगा अपने रुपया के भी। चाहे दे रखी हो, चाहे साई उल्टी दुआ जाएंगे, कोठी की हमने जरूरत नहीं, हम तो इससे में रह के अपना गुजारा कर लेंगे। हाँ ठीक सै, तक मैं तो कान्ना घालूं थी, बात करदा सुन लिया जा हमारी, तड़के वो भी बात करण लग रहा था मैं इस तरह की। मैं करूँ उसतै बात जाके ना। कर ले। जाहिर हो, लत्ते भी घणे हो रहे हैं, पाणी आया नहीं, मैं सोचूं थी पाणी आ रहा होगा तो घेर में धो लूंगी। इब न्यू बता माँ, इसमें कोई कमी हो ना तो बता दिए, घर में ही हो लूंगा। बेटा, कमी सै कोनी इसमें, ले ले। ना सही है माँ, मेरे हिसाब का तो छोटा सा घर बढ़िया है। तन्ने छोटा सा लगे है। अरे एक बात और बता, वो तो सारा ही सामान का भरया पड़ा है, किमे ना लेके गए के वह? किमे कोनी लेगे माँ, और मैं तो न्यू सोचूं हूँ, इसे सामान ना बस इसे भाव में कर लियो। भाव में तो कर ले, पर फर्नीचर तो नया भी आओगा। अरे तो आ जाएगा माड़ा मोटा, मन्ने बेरा है ना, उससे पहले क्या होगा इस घर में? हाँ तो ठीक सै फिर। क्या होगा? मन्ने के बेरा? गाड़ी आओगी। हाँ, गाड़ी भी आओगी माँ। गाड़ी बिना इतनी बड़ी कोठी रही है, बिना गाड़ी के हांडां तो भूंडे बहुत लागांगे। बेटी, थारा जी करो ने, वा सौदा लियाओ, मैं तो राजी राजी सूं। वो कमरा और देखा था, मंदिर भी है दिखा इसका तो नीन कुआड़ से। और माँ? हैं? दिखाइए। बाबू, अच्छी बात तो सै कोनी है उनकी। अरे तो मैं कदी न्यू कहूँ अच्छी बात सै, मेरा आगे तो कोई जिक्र ही कोनी, वही बाजियां जिद बात कर लेंगे। देखिए, बळदी है, क्यूकर बळै सै सब किमे। अर ओड़ै कितनी ठंडक थी। कितनी ठंड थी वे माँ, गर्मी में तो गर्मी लगेगी। ना भाई, उस कोठी में बड़े ना, मैं न्यू कहूँ एसी बरगा काम हो रहा था। किसकी कोठी में? देख के ऐसा नहीं। ये काम बाकी रह गए। अरे कोई खूड क्यों ले लियो ना, कमा के खा लियो। किसी बात करण लाग रहा सै? बे माँ, मन्ने 15 किल्ले की बात कर रखी है, 13 किल्ले के अपने धोरै रपिये हैं, 2 किल्ले का हो जाएगा लोन, और 15 के बढ़िया खुड हो जाएंगे, 2 साल पाछा बना लेंगे। क्यों उल्टी राही चलण लग रहे हो? अरे उल्टी राही क्यूकर सै? कोई बात कोनी ताऊ, जो थारे हिस्से की है उसके ले लो तुम, जमीन लेनी है तो हम तो घर लेंगे। ले। तो वा भी तो जमीन है। बेचारे। बाबू, अवली बात ना करे ने, वा भी जमीन सै, बण्या बणाया मकान है सुथरा, अर मन्ने ये कोई खूड पाड़ने ने। अरे ओ काले भूंडा, तू उस मकान में जाके क्या करेगा भाई? हैं, वो जमीन ले लेगा ना तो पाछा बणाई जाइए सै तू। और सारी जिंदगी तो दादा काट गया है, सारी जिंदगी बाबू ने काट दी, ठीक है भाई, मैं तो लूंगा मेरा हिसाब तो बस। हाँ। और आपका जिसा हो ना, उसा में सबर कर लो, न्यू सोच ले, या एक कोठी सै, झोपड़ी सै तो। रहण दे, सारी उम्र हो गई इसमें पंजियां बळती आणी। अरे इब ना लिकड़ै एक दिन भी। अड़े मर रही ना। कर लिया, ये तो मात्र पैसे हो रहे हैं, इब क्यों सबर करां? अरे मैं न्यू कहूँ सूं, दो खूड ले लोगे ना कमा की, छाया तो 2 साल पाछा भी बन जाएगी, जमीन की जमीन रह जाएगी। बाबू, सौ बातां की एक बात सै। देख, मन्ने मेरा जो हिस्सा है ना, उसमें तो वा कोठी ले ली। ठीक, मैं तो रहूंगा उड़ै, मन्ने कोन रहणा आड़ै, सीधी बात सै। हाँ, कति सही कहण लाग रहे हो जी। अगले तो बात कर लियो, जो काल की कह देगा ना, तो काल मैं तो अपना सामान ठा के उड़ै धर ल्यूंगी। ये सामान का के करेगी? दिलिया थी तो वा कोठी ठुकी पड़ी थी। हाँ, तो लत्ता जूती तो ले जाणा होगा माँ। फिर वा तो ले चाल लांगे, कोई बात कोनी। देख ले, के बालकां आली बात करे सै, तू भी इनका साथ दे सै। अरे तू तो बड्डी स्याणी सै। तो बड्डी स्याणी हूँ जिदे तक की बात करी सै। अरे इस मकान का के बनेगा जिसमें रहण लाग रहे? हाँ तो रह लो फिर। इसमें आपां रवांगे। हाँ। इन्हें इनकी कोठी मुबारक। ठीक सै भाई, कोई दिक्कत कोनी है। मेरा तो समझाण का फर्ज था, वो समझा दिए, लेकिन नहीं मानो ना, पछताओगे। मन्ने के जोर पड़ा भाई, मैं तो अपने पीसे ही जमीन लूंगा। अरे पिछताओ तो के, उस कोठी ने चाटेंगे के, पेट खाली रहेगा जिदे। ये शास्त्र ना तो बंद कर ल्यो। मैंने वो एक बात और कहूँ हूँ, परसों गाड़ी ले आऊँ मैं। भाई ले आ, चाहे किमे लिया, म्हामें तो ना तो आगै ना पाछै। गाड़ी ने के बिजनेस चल रहा है भाई तेरे? के बात है? ब्याणी ताई जाणा हो तो बस चल सै। एक बात सै बाबू, तन्ने भी न्यू खुर की सड़ा के मरणा है। अच्छा। परसों चल लगा रे सत्ती। ना भाई, मैं तो मेरी साइकिल में राजी सूं। प्रदीप, तू बता दे भाई, बस न्यू कहा, देख बड्डा भाई था, टोक्या कोनी। भाई ले आइए, मैं तो आड़े किमे देख लूंगा। और गलत मेरे जाया कोन जा, ना मन्ने टेम। अरे माँ का आशीर्वाद रहे बावला, तू क्या न खाया? हाँ, या सै असली खूंटा ठोक। मैंने वो जलन महसूस हो रही है मेरी ओड़ की तो। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ठीक है, ठंडा पानी बनाइए, मैं नींबू ले आऊं दुकान में तै। बिना शिकंजी पीवे कोनी। अरे घड़ा का ये ठंडा पानी पी के टाइम पास कर ल्यो, जाण द्यो। क्या तो जलना बुझना छोड़ दे ना। उसने नाट ग्या बाबू, 15 किल्ले कोन लिए जा, 7 किल्ले ले सकूं भाई मैं तो। थारा दम पे भाई ले लियो, अगले ने वो कर लिया। ले लेगा फिर, तैं तो तेरे ली कर ली। मन्ने मेरे ली के कर ली? हक की बात कहनी सीख ले ना। हक की बात है, अरे तन्ने बुढ़ापा मेरा पटियास के हक की बातां का। खेती खसमा सेती, पानी की घूंट तो ही आवे कोनी। के करेंगे वो किल्ले? उड़ै की बालू रेत नहीं हुए। अरे उड़ै तो ट्यूबवेल लाग जाएगा। हाँ लाग जाए, बत्ता तो लाग जाए ट्यूबवेल। अरे इब तो पीसे सै। कोठी में बैठ के न्याल हो जाएगा बावला। काग उड़ाओगी कोठी में? रहण दे, काली जीभे। काली जीभ तो तू सै। एक घर के दो घर कर दिए, छोरियां का नाश कर दिया, और मन्ने काली जीभा बताओ सै। आजा फटाफट, शो का टाइम लिकड़ जाएगा फिर। आ जा ना। कित जाओ बेटी? बाहर जावां माँ। बाहर जाओ? हाँ। रोटी भी ना बनाई सै? रोटी माँ बाहर तै ले आऊंगी मैं तो। तो ये भूख लग रही, उसका के बेटा? बना ले माँ, यो गैस धरया के चूल्हा पै आग बालनी सै। माँ, 1 मिनट में भूख लग गया भाई। भाई, सवेर की न खाई ए कोनी सै, भूख तो लागेगी, सवेर उठते ही कालजा कटण लाग। ओहो, चाह के खातिर वो ब्रेड लिए फिर माँ। ओहो, जब के बात होगी, बना लेगी, बना लिए माँ, बना लिए और खा लिए। हम तो खा के आवांगे बाहर तै, जब डट्या जा तो डट जाइए, तेरी भी बाहर तै बंधवा ल्यावांगे किमे न किमे। बेबे, बाहर का खाना तन्ने बेरा है ना, जिद्दे पेट फुला दे, अर मन्ने तो न्यू भी सेध सै। हाँ तो ठीक सै, चलां। किमे कोन फुलावां माँ, तेरे खातर नान ल्यावांगे आज। अरे वह के हो सै, मन्ने तो कदे खल खाई ना, भला ही ना भाई। माँ किसी बात करे है, मैदा की रोटी हूँ बड़ी बड़ी, एक रोटी में धाप जाएगी तू। भाई इतना ना दरिया का करे, मैदा मुदा किमे खाणा कोनी, कालजे में जिम जान तो मरी पंडा छूटे। नाना दरिया ने मैं न्यू कहूँ सूं, 1.5-1.5 किलो जलेबी खा जाता, वा भी मैदा की होया करती। सुना है तने, एक गिलास ने धर दे अर चाल, शो खत्म हो लेगा जब लिकड़ां गाड़ी तै। बता दे माँ, के लेना, बता फिर मैं भी देख आऊंगी, मार के देखूंगी अगली। माँ, तने कति शर्म नहीं आवेगी म्हारी गेल्या चालती होणी? बहू बेटा के बीच में तेरा के काम सै? हाँ, इसमें शर्म वाली कौन सी बात सै? किमे खाणा है तो ल्या देंगे, और ना तो गेल्या चालने की जरूरत ना। आ जा। 30-32 साल तो नहीं चल सक, माणसां में उठा। वो गोल गोल के होया करे बेटी, बर्गर बर्गर वो ले आइए फिर। रेहड़ियां पर धरे दिखे सै, कदे खा के तो कोन देखे। ये बड़ मारी जान इतना पहुंचे। और तो कोई काम कोन, देखूं रसोई में किमे बन रहा है। ओह, राबड़ी का अर प्याज का तो न्यारा ही मेल सै। कालजा ठंडा हो गया। रीना ए, ले जा बेटी ये कासण, खा ली रोटी। ये घर आले काम तो न्यू चालेंगे, चल खेत कानी। हाँ, तो रोटी राटी खाई है, खेत खातर बांधी है। तो यार लगन कर लिया कर, ये बाड़ी नुला की हो रही है, अर उड़ै नू टाइम पास करांगे ना, तो उसमें घास चढ़ जाएगा, फिर हांडी जाइयो। तो टाइम पास कौन सा कर दिया शाणा, काम में लाग रही हूँ। अरे मन्ने न्यू बता दूं, रोटी राटी खाए ली, मैं फ्री सूं। इस बहू ने तो घर के सौ काम हो जा। चाल दोनों बाबू बेटा काट दें कसोला उसमें। तो बाबू उड़ै कसोला पाड़ना है, तन्ने बतेरी उम्र कमा लिया, ठीक सै, तू अपणा घर की रुखाली कर लिए उरै, हम शाम तक रुकांगे उड़ै। अरे रुखाली ने उरै के धर राख्या सै, या बहू आपके काम भी कर लेगी, रुखाली भी हो जाएगी। अर तू न्यू बता, मैं अलगा रहूंगा ना, शरीर खराब भी होगा, काम करदे रहांगे ना, तो ये हाड गोडे दाऊं चालेंगे। लाल लत्त आली के, इतना पग खेत में नहीं पड़ ले ना, इतना खेत तरक्की कोन करे, वा फसल उड़ै ही खड़ी रहेगी। तू जाम्या ही तेरी माँ का अनाड़ी था, सदा आडी बात करनी। सदा आडी बात के करी बाबू? 4 किल्ला में नू बाड़ी नू लहराण लाग रही है। ठाडी होगी कती, जे नुक्की नू पार उतर गी तो। चाल। चाल। शिखर दोपहरा होण लाग रहा, फिर कुकर बरकत होगी। बाबू घर ने रहियो आप, संभाल लियो घर ने। ए, मैं तो घर ही सूं, खेतां ही हांड्या हूँ रे, फिर मन्ने जाण कोन दे यो छोरा। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, एक बढ़िया कोठड़ा बनवा ल्यूं उड़ै। आराम तै चाल ले फिर, बाजू बाजू हो रहा है। फिर न्यू तो तू शाम तक पूछो उड़ै, फिर फायदा के घरां रह जा। फिर तू तो तड़के सुत्या उठ्या है, चाह पानी पिया है, खेत कानी हो लिया। अरे मन्ने थोड़े काम हो जाएंगे घर ने, हैं? थक तो घर के कामां में ल्यूं हूँ मैं, अर फिर ऊपर तै यो खेत का न्यारा है। तो थकी थकाई आई थी, कद तन्ने आड़ै बांध तोड़े थे। हाँ, आई थी थकी थकाई। अरे खामखा ही माटी में माटी करण लाग रहा। जा उल्टी, जा, आपे कर आऊंगा मैं, क्यों रोऊं अपणे कर्मां नै आड़ै। ओड़ै जाके बैठ जाएगी, फिर कह दिन मेरे गोडे दुखैं हैं। तो ओड़ै प्याए जाऊंगा इतना पानी ले लेके कुएं पै तै मैं। रोण वाली बात कोनी, मैं न्यू कहूँ हूँ, एक बात बता भाई, तो वो भी तेरा सगा ए है, जो सा न्यारा होकर बैठ गया, ऐंदा दाऊं काचे काटण लाग रहे हैं, बता। तड़के गाड़ी में बैठ के गए हैं दोनों धणी बीर, अर आपां देख आड़ै खेतां में रुलदे हांडांगे सारी दोफारी। यो पंजा देख, कौन सी भी आंगली बराबर कोन्या, सारी छोटी बड़ी है, तो वह कर्म है। उसके कर्म अच्छे हैं, कोई बात कोन्या, वो गाड़ी में घूमैगा। अपणे कर्म हैं खेत में काम करने के, तो चाल इब खेत कानी। क्यां तै, जितना उन धोरै है उतना ही अपणे धोरै है। फिर भी देख दोनों में कितना फर्क सै। एक जना अपणे दाऊं खावै है, पीवै है, मौज करै है, और दूसरा खुद भी दुखी हो रहा है, गेले अपनी लुगाई ने भी दुखी कर रहा है। तन्ने भी वही ठाठ चाहिए के? किस लुगाई ने ठाठ कोनी चाहते? अरे ये ठाठ थोड़े दिन के होया करें, चोचलेबाजी, ठीक सै, नौकरी आला खाता कोन पाटदा, नी का कुकर पाटेगा। माणस भी तो काम का होणा चाहिए। चाल आजा, टेढ़ा टेढ़ा ना देखे। चाल, धक्का दिखाना पड़ेगा, न्यू तेरी गेले आई हूँ। निरा घास जाम्या है, ये दिल्ला, फिर ठाणे कोन देगा इसने। लाग रहे सैं के कोई, बताओ तू। हाँ, लाग रही सैं। मन्ने एक बात बता तू। के बताऊं? अरे उरे पाणी मैं लगाऊं उनमें। इनका घास मैं पाड़ूं। फिर? और बताऊ लागदी तू तोड़ ले जा है, तसी तन्ने जोर आवे सै के? अच्छा, रेखा ने पसंद सै, न्यू बोली माँ, घेर में जाओ ना तो बताऊ लेके आइए। तो इनकी कोई खोदी खादी काट जाया कर, किमे सेवा करी करे। न्यू फ्री के बताऊ भावैं सैं के तमने? खोदी खादी काटना ना तू थोड़ा हट। वो सै, के करें तेरे बहू बेटा? खेत में जा रहे हैं। खेत में जाण के सैं निरे। अच्छा। और मेरा बहू बेटा बेरा है? हाँ। बाहर घूमैं सैं और फिल्म देख के आवेंगे आज बड़ा सारा सलीमा में। और क्यां गेल्यां रोटी खाई सै तन्ने? मैं तो राबड़ी बना राखी थी और मार कै गंठा का मुक्का और गप दे के खा ली। बची निकली होगी और वा भी खा गया, वा दिखा चाय पी के ना, है ना? हाँ, और कालजा हो गया ठंडा खूब। हाँ, मन्ने बेरा सै कितना कालजा ठंडा हो रहा है, वो तो दिखने लाग रहा है तेरा। मेरी खातर तो तन्ने बेरा सै। रोहतक गेट पे है ना वा पेड़े वाली दुकान। ओड़ै तै ले आऊंगे पेड़े और बर्गर ले आऊंगे और पिज्जा ले आऊंगे। मैं तो खाया करूँ पिज्जा और बर्गर। अरे मेरा न्यू समझ में कोनी आ रही, वे तो बालक सैं, तू ओड बड़ी होगी, तेरी अक्कल गाम कड़ै गई। अरे यार, जीभ का स्वाद सै ना, बड़ा बढ़िया ले बैठ्या। जब थारे ये लक्षण सैं ना, ये लक्षण रह गए ना, बड्डा पर्दा पे फिल्म कोन देखो तामी। उस गाडली आली ढाल कोई न कोई बग्गी रेहड़ी लेके गामी गामी दाने मांगने पड़ेंगे। अक्कड़ जीभे, के बोलण लाग रहा सै? क्यों हांडांगे हम गाडली लेके दाने मांगते? या बात मैं कोन कहूँ, थारे लक्षण कुहावैं सैं। अरे इन बातां में बड्डा बड्डा घरां के नाश हो गए, थारी तो औकात ए के सै। दाता ने भरपूर दे रख्या सै। अरे भी ये सूखे टिकड़ां में रवांगे तो फिर भगवान जी का के कसूर सै? काचे काटांगे जमा, मजे उड़ावांगे। अरे न्यू कहे करें सैं, दाता ने तो दे दिया, उसने बड़सर बरत तो द्यो। थारा तो वो हाल हो रहा, सब ल्याऊं ऊंची दुकान और फीका पकवान। कदे न्यू सोची सै, तामी के खर्चा करो और के कमाओ सो? अरे क्यूँ उड़ै धरी पूंजी नै नाश करण लाग रहे सो? कट्ठा धरोड़ा धन तो कोठे कोठे सामड़दे देख्या मैं लोगां के। बताऊं स्याणा, दो घड़ी आई सूं, ये है ना मेरे तै प्रवचन ना सुणाया कर, ठीक सै? ये बताऊ लाग रहे सै तो दे दे, सूखी सब्जी खाण नै आज करड़ा जी कर रह्या सै। अब हराम का तो खाणा है तन्नै, ये भी खरीद ले अर कड़ै पीसाणी, तू तो उरै क्यूँ तोड़न आई? या खेत की सब्जी सै, बाजार की तो कहवै थी बहू, फेर मैं नाटगी, मैं बोली ना बेटी, अपणा लाग। ये बात तो मैं समझाणा चाहूँ सूं तन्नै, ये म्हारा आळा सै, ठीक सै, खेती जरूर करै सै, लेकिन इतणे जरूर कमावै सै उसमें के म्हारा घर खर्चा चालै। जो पूंजी थी उसनै सुरक्षित राख रह्या सै, थारली ढाळ पत्ते चाट कोनी उड़ांदा हांडै। ये तेरा मेरी, तेरा मेरी, माणस सै अक पजामा सै तू, मेरे समझ तै बाहर सै। माणस सूं अक पजामा सूं, बेरा कोनी, बुढ़ापा में कड़ै तेरे आग लागी सै, इब इसनै चटोरी होई सै यार। वो पुदीना भी सै के? ले, मैं पुदीना तोड़ ल्या दूंगा पुदीना। सोच समझ की बात करया करूँ। ठीक सै, तन्नै कह दी 20,000 रुपये नौकरी करेगा के? 20,000 रुपया नौकर नै मैं राख लियो आजकल। ले बोल भाई, जे मैं तेरे तै नाट गया ना। तेरे कानी देखूं मैं, कड़ै फोन पर लाग रहा है तू। ठीक सै। किसे किसे आदमी देख ले, न्यू कहे 20,000 रुपया में नौकरी करेगा के? कौन कहे? उसके सारा आळा का फोन आया था, दुकान आळा का। न्यू कह शर्म नाम की चीज तो रह नहीं रही। न्यू कह तन्नै न्यू नहीं बेरा मैं किस तै बात करण लाग रहा है तू। हैं? सुनाई दी अच्छी अच्छी। हाँ, के मैं जरूरत नहीं सै, ऐसे फोन ठाया ए मत ना कर, कोई जरूरत ना है। अरे कोन्या ठांता मैं तो, फिर उन्हें तीन चार बार कर लिया था। हाँ, तीन चार बार कर लिया था। छोटे माणसां की छोटी बात, उननै के बेरा म्हारे लेवल का। यो दूध गरम कर दे पहले। ठीक। करण लाग रही हूँ, एकली नै 70 काम हो जा हैं। मैंने कही थी एक मेड का जुगाड़ कर दे, वो तो होंदा नहीं तेरे पै। ना मिली, कित तै ल्याऊं? सब काम करण तै मर रहे हैं। चल ठीक सै, कोई बात कोन्या। ऊं भी वा माँ सै अपणे धोरै काम करण नै, लगभग लगभग काम तो या कर ए ले है। ठीक सै, कोई बात कोनी, माँ भी कर लेगी काम, किमे थोड़ा बहुत तू कर लिया कर। इतना काम ए कोनी घर में, तीन माणस हैं। हाँ, सुन, मेरी तो रोटी बनाइए मत। रोटी ना बनाती, बनाना शेक बनाऊं, पीवै तो वा बता दे, ना पीवै तो वा बता दे। ना पीऊं मैं। हाँ तो ठीक है तो। ठीक है, अपना अपना बना ले। एक बार ना उसके रलदू धोरै जाके आऊं मैं, वो चाय पानी बनावे जानती है। ठीक। ठीक, और तावळा आ जाना। ठीक है। माँ, वो अशोक जी का एक्सीडेंट हो गया। के बोलण लाग रही बेबे? हाँ। न्यू किस तरह हो गया? कोई माणस आ गया माँ उनकी गाड़ी के आगे। माणस आ गया? अशोक कित सै? थाने में बैठा माँ, पुलिस पकड़ लेगी उसनै। इब के होगा बेबे? मेरा तो जी घबराण लाग रहा है। मेरे बाबू तै बात कर माँ, जेठ जी तै बात कर, जी घबराए तै काम कोन्या चालै। चाल हौसला राख, आजा ठीक है वो। अरे इन पैरां कै के मेहंदी लाग रही सै? तू बहू नै टेम कोन्या था, ये लत्ते क्यों सुखाए, धो के छोड़ राखे उन्हें? ये मैं सुखाऊं? प्रदीप। तेरा के हो रहा सै? प्रदीप रे। हाँ माँ। भाई अशोक की गाड़ी का एक्सीडेंट हो गया। हैं? है कि उसके नीचे आदमी मर गया और वो पुलिस चौकी में बिठा रख्या बेटा। या तो दिक्खै ही थी, एक दिन न्यू बणाएगी। अरे माँ। हाँ बेटी। कित सी होया एक्सीडेंट है? बहू के धोरै फोन आया था। कित सी को होया बेटी? तिगड़ाना मोड़ पर। कोई बात कोनी, बढ़िया, चिंता ना करो, मैं जाऊंगा थाने में। अशोक कै तो किमे कोनी होया होगा? अशोक तो ठीक सै, फिर उसकी गाड़ी तळै आदमी मर गया। आदमी मर गया? हाँ। ये पाड़ी जाइयो कलेम, और ले लियो लड्डे, नाट्या था ना मैं, रहण दो। तो कोई बात कोनी बाबू, गलती तो हो ही जाया करे है। अरे गलती इसी हो सै जो माणस नै ना बेरा हो, खूब दाऊं बेरा था नै। जाके न छोरे नै संभाल। मैं जाऊँ माँ, चिंता ना करे। चल बाबू तू। चाल और के, मैं भी चालूंगा। हे भगवान। माँ चिंता ना करे, सब कुछ ठीक हो जाएगा। रेखा, तू भी चिंता ना करे, गया है तेरा जेठ अर बाबू, छुटवा ले आवेंगे उसनै। अर कोई बात कोनी, हो जाया करे गलती सलती, बाकी देख के चलानी चाहिए थी माँ गाड़ी उसनै भी, हैं? अगला का तो खो गया ना, जिनका माणस मर गया। बेटी। जाण पाटै है, होण तो अपनी भेळ चलाया करे। आज उसनै किते जाण का वो ही ना था, जबरदस्ती बुलाया गया था, जब गया है, ना तो घर आया था पूरे दिन का। बस या तो होनी ही थी, फिर होगी भी या। कोई बात ना, आ जाओ तुम भीतर बैठो, आ जाएंगे वे इतनै। आ जाओ, मैं चाय पाणी बनाऊँ, किमे खाया पिया भी ना होगा। बेटी, चाय भी घेटी तळै कोनी, मैं सुबह उठदी ए साथ लत्ते धोण लाग गी थी मैं तो ऊपर। अरे इन्हें न्यू तो पूछ ले, यो एक्सीडेंट होया क्यूकर सै? या तो अगले बताण कोनी लग रहे थे, पूछणा भी बाकी रह गया के? तेज स्पीड में चला रहा, फुल स्पीकर बजा रहा है, सुणो इतनी घंटा का। हाँ भाई। आगे पाछे किमे देखा कोनी, कट मारा दाड़म दणी। ढंग तै तन्नै गाड़ी चलाणी कोनी, वो पॉप सॉन्गां नै तोड़ गेर्या तू, जरूरी सै के उसमें गाणे सुणने? बाबू, वो ता क्या, वो फिल्म लाग रही थी काली, अर जी कोनी दिख्या, एकदम तो गाड़ी मुड़ गई। अरे काला तू थोड़ा सा, काली फिल्म लाग रही थी। फिर अगला बाइक पे था, बाइक पे लाग दी, मेरे तो हाथ पाँव फूल गए, और किमे मन्नै तो दिख्या ही कोनी। माणस है ना, इसा कमजोर हो रहा है आज का टाइम में, माड़ी ही बाड़ लाग जा ना, और पुटपड़ी लाग जा तो धड़ाम दणी पड़दा ही मर जा है, पालड़े तो हट जाया करते तक। बेरा ना वो मरया ही बैठा था कि आगे मेरा नाम लगना था। अरे वो के मरया बैठा था, मर तो आप ही गए बे। ठीक है बाबू, मर क्यां तै गए? और के तेरा नुआ पैंडा छुट्या है, अगला गला सस लाग रहा है, इब खर्चा पानी तो देना ही पड़ेगा। इसने इन बातां का क्या बेरा सै? आपे बेरा पाट जाएगा ही, सुधर जाएगा तो ठीक रहेगा, और नहीं तो दाऊंगा लगा आगे। भाई, मैं हाथ जोड़ के माफी मांगण लाग रहा हूँ, ठीक सै, तो गलती होगी मेरे तै। ले, पाँव तो मैं ही पकड़ लूँ भाई। और गलती तो मेरे तै उस्से दिन होगी थी जिस दिन मैं थारे तै न्यारा पाट गया था। तो ठीक है। चिंता ना करे, बात ना घणा बढ़ावे, ठीक सै, यो क्लेम वाला समाधान भी करूँगा और सारा बनेगा। भाई, के होगा इब? के बण्या सै? बे माँ, बणा तो के था, दो हरफी बात हो रही है। तो और के, इब जे हैवी लसस लगाए के ना कोर्ट में केस होगा, उस तै पीछा छूट तो सकै है, भीतर तो ले कोनी जाओगा यो, फिर वो केस लंबा लड़ना पड़ेगा। और जिसका अपन लसस लेवांगे और लगावांगे, तो उस ताईं रुपये देने पड़ेंगे। क्यों, अगला खामखा तो अपने गेल गेल हांडै कोनी, और उनका भी बिचला आदमी है, मेरा 30 लाख रुपया में फैसला करवा दूंगा। तो भाई, फिर तो ले दे के काटो ना रांदे। अरे अशोक, तेरे पे कितने बच रहे हैं पीसे? मेरे कन तो बाबू कड़ै पीसे हैं, 2-2.5 लाख रुपये हैं वो। अच्छा, और सारे चाट गए? अरे 2-2.5 लाख और खा लियो और बैठ के, फिर के खा रहे? गोबर खावैं रही हैं और के खावैं थे? तो जिस दिन तो रुपया दिखा, उस दिन पाछै काम कड़ै करया है, ठाली बैठी खाया है, खाया है। भाई, ये रुपये तन्नै खुद नै कमा रखे होंदे ना, तो तू इन डबल करने की कोशिश करा रहा है। ये तो बाप दादा की कमाई के थे भाई, सिर तो उनके गंजे हो गए, तसले ढोड हो गए ना, तन्नै तो हराम के मिल रहे थे। या बात सौ बार समझाई थी, पर मुंह करै ऊँटड़ी बरगा। मैं न्यू कहंदा, छोरे नै कह ले, कोई काम धंधा कर लेगा। अरे घर खर्चा तो काढो रे। गरीब। भाई, तू क्या एक काम कर। ना तो या गाड़ी लेनी थी, इब ये 7.5 किले सै, 15 तो किले आने थे, हैं? बड्डे जमींदार कुहावां रे। ना ही कोठी की जरूरत थी, बता, हैं? घर था रहण खातर। ये उस गाड़ी का जर लगेगा, वा इतने रुपये बिक जाएगी जितने लिया था तू। वा ना बिकै बे। तो ये भी उलाहने देण तै थोड़ा नी काम चलै, जो काम सै वो करो ना, तमे पैंडा छुटा लियो ना। माँ, तू फिर भी गलतियां ढकण लाग रही है, पैंडा छुटा लियो ना, नहीं छूट जाए पैंडा। और मैंने को भाई, ये मैंने ढूंढ लिया था, बिकवा दे तू। ये थी पड़ा रहने दे भाई, दाऊ ना रीत चलवाओ आड़ै, ढिंढोरा ना पिटवाओ। बेइज्जती और करवा दे। पहला जमीन बेच के खा गए, ये भी वो मकान बेच के खा गए, हैं? मैं आपे कर दूंगा सारा प्रबंध, ठीक सै, 30 लाख रुपये मैं दे दूंगा हम ती, अरे समझौता हो जाएगा, क्या खातर लसस आला गला। कितना दोगे? कितना देने बढ़िया, और कौन देगा? वो न्यू कह, आंगली बळ जा मुंह में दे ले, मुंह बळ जा क्या में दे ले, घर का नाश तो अपने का होण लाग रहा, आप ही देंगे। ठीक सै बाबू, तुम बड्डे हो फिर भी। भाई, तू इब भी देख, मेरे खातर इतना सोचने लग रहा है। और उस टाइम पे मैं तेरे तै न्यू कह के लिकड़ गया था, अक तू आओ दास जी ना टाल कर दिए। गलती एकला की ना मेरी, गलती इसकी भी है। सारी गलती मेरी है जी, मन्ने उल्टी पट्टी पढ़ाई थारे ती। जब मैं रूसर की राह लाऊं है, तो कितने ना ये कर लो है, थम भी लाइन पे चल लो है, मेरी गलती है। कोई बात ना, इब छोड़ो इन चीजां ने, तो गलती सलती तो पाछे देखी जांगी। ठीक सै, नमेड़ दो जी, यो दे देवा के ने, और पैंडा छुटवाओ। ठीक सै तो। तो राम राम जी सारा ने, आपने या वीडियो देखी, किसी लगी? तो इस वीडियो के माध्यम से वैसे एक मैसेज देने की कोशिश करी गई है। मतलब बहुत से, जैसे ज़मीन वगैरह होगी, किले वगैरह हो गए, बहुत से जो हाईवे में आ जावे हैं, रेल की पटड़ी वगैरह बन जा है, एक्वायर हो जाए ज़मीन, जो उसके रुपये आ जावे हैं ना, तो घणखरे न्यू सोचे हैं, कसूते ठाट बाट लाणे हैं, गाड़ी ले लेंगे, घर ले लेंगे, हैं, वे अपनी आगत ने नहीं देखते, खुद की जमीन ने बेच कर ना, मतलब पानी ढाल पीसा ने बहा देवे हैं, और बाद में कुछ इस तरह का रिजल्ट आप लोगों ने देखने में मिला है। तो वीडियो ने देख कर ना आप लोगों ने के सीखा, के मैसेज मिला, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा जी।